ए भौजी हमरो कुछ करे के मन करता। तोहरो मन भी करता का अगल बगल के देख के आवे तो भैया के बारे कहतनी ताहर बगल छोड़ावतनी तू ढेर बोलत रह। दास नइखे हो हमरो कुछ करे द भैया से कुछ उजियाता बिना हमारा लगले ना होई। पगलात का बारो आवे तो भैया के बिना पिटोले ना मानम। का हो ई देवर भौजाई में का हाल सुनतनी? हां ये पगल आइल बरन कहतन कि कुछ करे के मन करता इनकर मन बढ़ल बा। का रे ई हम का सुनतनी? जौन सुनत रह जौन ठीके सुनत रह भैया एमे हम गलती का कहतन? फिर अभी पिटाइबे? चलो दुआर पर समझावतन। चल कह का कहत रही? भैया हम ये कहतनी कि हम बीए फाइनल कर लेनी पढ़ाई लिखाई खत्म हो गई आ तारा से कुछ उजियाते नइखे तो हमहू कुछ करी बाहर जाके आ इहे बतिया कहनी आ भौजी से तो खिसिया गुली है। वाह भाई वाह सोच तो तोर बड़ा बढ़िया बारे। चल तो चलो सुना तरु हो का कहत बनी? देख ई अब लइका नहीं खे जौन कहत तौन करे द ठीके नु कहता। रहुआ पगला का गोल बनी इनके साथे साथे ई का कहतनी? भाई अब जवान हो गइल बा एकरा के रोको मत तार बहुत फायदा होई। तारा फायदा के मुंह मारो लो ना मन बता जा तनी भैया बोला तनी जा।